जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया हो। अउ मतलब बोलत हो, चिल्लावत हो मन में कि फिर से व्लॉग नहीं डालिस अइसे करके। तो संगवारी हो, आज एकर सेती व्लॉग नहीं आइस हे, मतलब कि समझो त कल नहीं आइस हे, है ना। त हमर गांव में लाइट गोल हो गे रहिस हे, अउ अभी रोज होवत हे, ओकर से पहले भी होवत रहिस हे ना। कल से एकदम ज़्यादा वाला टाइम ले होए ल धर ले हे संगवारी हो, अउ ना दोपहर से बंद हो जावत हे, मतलब वही 2:30-3 बजे से। अउ कल ना मोर मोबाइल में चार्जिंग भी नहीं रहिस हे, रहिस ते ना कुछ कुछ काम रहिस तेकर से सिरा गे ओहा, त मैं व्लॉग नहीं करे हूँ पूरा। सीधा ना 9:30 बजे, नहीं, 9 बजे के आसपास आइस हे लाइट हा। तो एकर नाम से व्लॉग पूरा नहीं हो पाइस हे, थोड़ा बस हो हे बे व्लॉग, त पूरा नहीं हो रहिस, तेकर सेती नहीं डाले हूँ। त आज ओला मिला के डालहूँ। अउ कौन कौन मेहमान आए हे तेला आप मन ह देखो संगवारी, एकदम अचानक से आइस हे मेहमान मन ह, हमला पता नहीं रहिस हे, त मैं फट से रिकॉर्ड कर लिया ओ मोमेंट ला, है ना। तो चलो वो भी व्लॉग में बने रहो अउ वीडियो ला देखो, ओकर बाद हमन ह मिलथन। संगवारी हो, अभी मैं हा जावत हूँ। हमर ना रूम के एक नंबर हे, पता है, एती बर तको कनेक्शन हे लाइट के, अउ ओती भी हे, मतलब कि जैसे कि ये देखो, ये है ना पंखा के बटन है ना, तो अभी ये है ऐसे चालू हालत में दिखात, लेकिन पंखा बंद है। ऐसे करहूँ तो चालू हो जाही, है ना। ये देख चालू हो गया ओती, है ना। अब ओकर बाद संगवारी हो, ये वाला, ये देखो बंद दिखात हे, है ना। अब ये चालू करहूँ ना तो ओती बंद हो जाही। इसे मतलब दोनों साइड से कनेक्शन है, तो लाइट ला दोनों साइड से बंद चालू अउ पंखा भी बंद चालू कर सकता है। तो चलो अभी मैं ऊपर जाता हूँ, खातू ला ना संगवारी ऊपर में भी डालना है। अउ आज भी लाइट गोल हो गे रहिस हे, तेन ह आइस हे बे दे, तो थोड़ा मोबाइल में चार्जिंग वार्जिंग करे, तब ये दे व्लॉग बनावत हूँ। तो चलो व्लॉग में बने रहा। तो चलो संगवारी हो चलथन छत, चलो संगवारी हो चलथन छत। अउ आज भी तूफान आहे बे, तेकर नाम से लाइट अभी आइस हे तान फेर जात, फेर आवत, फेर जावत, ऐसे होवत हे। अउ गर्मी भी बढ़ गे हे बे, चार्जिंग वाला पंखा ले लगही। चलो, इतना सुंदर लगत ना, इतना जबरदस्त लगत हे मौसम हा। बेटी, बेटी, वाह! ये मोर battery, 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 battery. जाओ। वाह! बस। वाह! वाह! मोर बेटी है यार, ते हाँ, मोर बेटी है। कितना सुंदर है। सुंदर, सुंदर। बैकग्राउंड एक नंबर लगत, पता है, ऑरेंज, ऑरेंज। बैटरी, मोर बेटी, मोर बेटी, मोर बेटी। हाथ दे बेटी, हाथ दे। हाथ दे बेटी, हाथ दे। हाथ दे, हाथ दे, हाथ दे। लल्ला। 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 ए, गिग्गी निकाल दी। चल भाई। चलो। हाँ। नंद मन ह पधार दे हे अचानक से रात बिकाल। मैं एकदम फट से समझ। हाँ, हाँ, खुश रहो। दीक्षा लगा जल्दी से। ये मन लटार देखा था। ये ओकर मन के चालू हो गए, जय जोहार, जय जोहार। खुश रहो। का करे बेटी? सोई है। सो गई है। हाँ। एती लाइव व्लॉग बनत हे। कहाँ बाची हो? एती है। जय जोहार। जय जोहार। आओ, नमस्ते मामी मामा। पानी नहीं छिड़के, आही पानी। खुश रहो। माँ कंफ्यूज हो गए, कोन ए, कोन बुआ कहाथे के डर्रा गे मन। नहीं, वो तो अचानक से सोचे नहीं रहिस ना। नहीं, ये समझे बेटी गऊ। बैठा। लाइट बंद है। है ना बेटू? बड़ी होएगी तो बनाएगी, है ना बेटू? व्लॉग बनाएगी। हाँ? बेटू व्लॉग बनाएगी। ये ले जा। ये लो, लास्ट आप पकड़ो। क्या बोलते हैं? जल्दी। आजा बेटू, आजा। चल, चल। तो खुश रहो। तो संगवारी हो, एदे जात हे मोर ननद रानी हे, एकर शादी रहिस हे जस्ट 1 साल पहले। तोर कल एनिवर्सरी कि आज हे? कल, कल। एडवांस में हैप्पी एनिवर्सरी। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हमन एकर शहर गे रहे हन कल के डेट में, अउ एमन आज आ गे, नहीं, आज एक दिन गे रहे हन। हाँ। अउ तुमन आ गे हो हमर गाँव। हमन आ गे, हमन आ गे। बहुत दिनों बाद। ये हरे मोर पति देव। एकर साजन जी। जावत हन अउ मिलबो। हाँ। जल्दी। हाँ, ओ बड़े लाल वाली हा, फिर ये छाया, फिर निन्नी। अरे निन्नी। बाय। हम लोग बेटू के लेके जा रहे हैं। हाँ, लेके जा। हाँ, जाएगी। जाएगी ना बेटू? बाय बोल दे, बाय। बाय करो, बाय। बाय करो। बाय करो, बाय। बाय। अपन बेटी के मारे बिजी हो खाते। ये बहुत सुंदर। नहीं, अभी काहे कुछ काम नहीं गा। काम रहिथे तो अब याद आथे ना बच्चा। हाँ। तो ओकरे बर तो परिवार है। अरे, बहुत सुंदर बेटी ना, बहुत सुंदर बेटी। बाय बेटू। चलो। छुट्टी हो गया रही। भांची वाला नमस्ते। करत रही। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। ए छाया, जय जोहार कह ना दीदी रे। ये छाया नहीं, निन्नी बोलथे वो साइड है वो। वो दे, जय जोहार संगवारी, जय जोहार संगवारी वो बोलथे। बाय। बाय बाय। चलो तो जाथों संगवारी हो नीचे, अपलोड करे बर आए रहे हों छत। एकदम एक नंबर हवा चलत हे, बहुत सुंदर। पानी भी गिरिस एकदम हल्का। अभी खाना वाना खाबो दे जल्दी सगा मन हा। ले हो, का कर ले हो? हैं? हाँ, हमर घर यहाँ त इतना कन गंगा एम देखो लागिस हे। काली कलर 2 किलो असन रहिस होही ना, लेकिन मेरी बेटी खेलू खेलू कर रही है भैया। नया बेडशीट बिछ गया भैया। संगवारी हो, अभी खाना पीना हो चुके हे अउ ना अभी लाइट आइस हे थोड़ी देर पहले ही। अउ अभी जाहूँ मैं कपड़ा सुखोए बर छत, काबर कि ना शाम कन धोए रहे हों, मतलब बेडशीट मन ला नया नया अभी रखे हों ना अभी तेन मन ला, तो शाम कन धोए हों, ओकर बाद आंधी तूफान चालू हो गइस, त मैं नहीं सुखोए रहे हों, फिर पानी भी नहीं गिरे धर लिस, तब ये खाना वाना खाए हों तो पानी छोड़ देबे, तो हल्का हल्का गिरत रहिस, ज़्यादा नहीं गिरत रहिस हे। तो चलो अभी जात हों कपड़ा सुखोए ले। अउ मोर कान के ना बार बार होके गिरत, पता नहीं का वजह हो सकथे, लेकिन गंवाए नहीं है भाई अभी तक। चलो तो मिलथन छत में। तो संगवारी हो, मैं हमेशा छत के लाइट ला जला देथंव, लेकिन पति देव ना लास्ट में उतरे तब बंद कर देवो। पापा बोलथे चालू रखे करो कहिके, ते चालू नहीं, बंद कर दे। देखो पूरा इसने चटाई फेंक दे, लाइट बंद रहिस त। तो चलो ये देखो मोर बेडशीट, ये अभी नया निकाले हों मैं, तो सूख गे समझ में, 10% सूखना बाकी है। मशीन में जल्दी सूख जाथे, सूख के निकलथे। ये संगवारी हो, देखो ये वाला बेडशीट अउ ये वाला बेडशीट सेम सेम है। तो एक घाव धो देथंव, इसे की के धो देथंव बिछाए से पहले। अउ वो वाला सबसे पहले बिछाना वो हरे। तो चलो नीचे चलते हैं। तो संगवारी हो, आप मन ह ना एक दिन पूछे रहे हो, दीदी तेहा वीडियो डाले रहे हो, तेमा अपन बेटी ल काबर ब्लर करे रहे, जैसे कि के। तो संगवारी हो, कम्युनिटी गाइडलाइन के हिसाब से कुछ न कुछ उल्लंघन होए होही, या फिर यूट्यूब ह ना लइका मन के चेहरा ल देख के ना रिमूव कर देथे वीडियो ला, तेकर नाम से ही वो वीडियो ना नहीं आ पाए रहिस हे, जेन फेस रहिस तेन वाला हा। तेकर बाद ना मैं ह डबल अपलोड करे हों ना, त मैं ह ब्लर करके करे हों, तो आप मन ल दिखिस हे वीडियो ह। ऐसे बात हरे, स्क्रीनशॉट लगा दूँ कि रिमूव करे हेवय यूट्यूब ह। रिव्यू मांगे हों, कुछ गलत नहीं ऐसे कहिके, तेकर बावजूद रिव्यू नहीं करिस हे। मेल वेल करते तो हो जाती, लेकिन मैं ह ध्यान नहीं देव, अपलोड कर देव ब्लर करके। मोला लगिस पक्का बच्चा के चेहरा हरे कहिके, त एला मैं ह नहीं दिखाऊँ एक साथ, मतलब एक साथ नहीं दिखाऊँ। चलो पर यो देखो मोर नया कवर, वाह, मोर पति देव ला इतना इच्छा है, इतना इच्छा रहिथे कवर के कि पूछो मत। वही ह एला लगवा हेबे। अब इसने काबर पाए हो, ऐसे की हो। चलो वीडियो बनात हों कि पाए हो, लेकिन नहीं पावा, इसने मैं कभी नहीं पावा। चलो।